राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आपने एक बहुत सुंदर सी कहाणी सुनाऊंगी, सुनियो और बताइयो आपने किसी लगी, के सीखण ने मिल्या। तो सुनियो भाई, बहुत बढ़िया कहाणी है। एक जमींदार का घरआली थी भाई, वा इतनी गुणिया थी भाई, बोलण में बहुत तेज तरार, बहुत ज्ञानण भी थी। न्यू नी भाई एकली बोल्या बोल्या करदी, ना सब कुछ आवे था और जमा हाजिर जवाब थी। कोई भी कुछ पूछ ले था उस पर तो हर एक बात का उसके धोरै जवाब था। तो वा एक दिन चली गई पाणी नै, पाणी भरण लाग गई कुएं पे। तो चार जणे आए उसके धोरै अर बोले, "हमनै पाणी प्या दे।" तो वा बोली, अक मैं तो थामनै जाणदी नी, जाण नी पिछाण नी, कुण सो बोल्या थाम? तो उनमें तै एक बोल्या, अक हम तो मुसाफिर हाँ। तो वा बोली, अक मुसाफिर तो दो ए हैं, अक एक सूरज अर एक चांद। तो फिर दूसरा बोल्या, अक हम तिसाए हाँ। तो फिर बोली वा पनिहारी, अक तिसाए तो दुनिया में दो ए हैं, एक धरती माता अर एक चातक। चातक एक पक्षी होवे भाई। तो फिर तीसरा बोल्या, अक हम बेबस सां। तो वा बोली, अक बेबस तो दुनिया में दो ए हैं, एक गऊ अर एक लड़की। तो चो उठ्या उनकै, तो चौथा बोल्या, अक हम मूर्ख सां। तो वा बोली, अक मूर्ख तो दुनिया में, बस इतनी बात कही थी भाई। इतना में वो जमींदार खेत में जावे था, तो उसने देख ली ओड़े को, धोरे को, अक या ऊत रांड किस गेल बतलावे है, चार मुस्टंड्यां नै खड़े कर रही है। तो उन्हें देख के ना भाई वो जमींदार आ गया अर आच्छी भूंडी भाई उन तै कही, अर आच्छी भूंडी अपनी गाल गूल दी अपनी घरआली तै, अर घरां ले आया उसने। बहुत घणा छो उठ्या भाई जमींदार कै, के इन मुस्टंड्यां नै क्यां तै खड़ी कर रही है। तो छो में आया उसने खूब। वा बोली, मन्नै कोनी खड़े करे, ये तो आप आए थे, मैं क्यों खड़े करूँ थी? तो कोनी मान्या वो कुकरे भी। तो राजा के दरबार में भाई उसने शिकायत दर्ज करा दी अपनी घरआली की, तो जी मन्नै न्याय चाहिए। तो राजा के दरबार में भाई जमींदार अर वा भाई जमींदारणी ला लो, पनिहारी ला लो, तो बुला लिए दोनों लोग लुगाई। तो बोल्या राजा, अक हाँ भाई, बता जमींदार, के समस्या है तेरी? क्यों तू अपनी लुगाई की तन्नै शिकायत करी है? क्यों इन्हें छोड़ना चाहवे है? तो बोल्या, अक महाराज, बोल्या, के छोड़ना चाहूँ, या कोनी रही, बोल्या, मेरे काम की, बोल्या, या तो उल्टी लागगी चालण। तो बोल्या, बात भी होगी कुछ, अक पाणी भरण जा रही थी अर चार मुस्टंड्यां नै बोल्या उड़ै खड़े कर रही थी, उनका गेल्या गिरकावे थी। तो लाग रही थी उनका गेल्या बोल्या हंसी मजाक करण। अर मैं गया खेत में, मन्नै देखी महाराज, अर जब मैं इसनै ल्याया अर वहाँ दबाए मन्नै, तो या कहाणी है, तो या बात सै महाराज। अर मैं तो एक तर लाख तै बोल्या इसनै रखूँ ए कोनी। तो महाराज बोल्या, अक ठीक है भाई, बढ़िया है बोल्या तेरी बात, मन्नै मान ली, जो तू कहवै है सच्ची कहवै है। तो इब नू बता, इस तै सजा के दी जा, इन्हें छोड़ना चाहवै है या कुछ और सजा देना चाहवै है, के चाहवै है तू? तो वा बोली पनिहारी जमींदारणी, अक महाराज, बोल्या, आपनै न्यू कुकर फैसला कर सको हो? बोल्या, इसकी बात सुन के ना, अर मेरी भी तो सुनो, एक तरफा बात सुन के ना आपने फैसला कर दिया, अर इसकी सच्ची मान ली आपने, तो आप मेरी भी तो सुनो। जब ये तो दोनों पक्षां की बात सुनोगे, जब ये तो भाई बात का निचोड़ लिकड़ेगा, के कहाणी थी, के बात थी। तो राजा बोल्या, अक चल तू भी बता अपनी, के बताणा चाहवै है, कुकर के कहाणी है, तेरी भी सुन ल्यां। तो वा बताण लागी, अक महाराज, मैं गई थी कुएं पर पाणी लेण, अर मैं पाणी भरूं थी तो वो चार जणे आ गए मेरे धोरै, मन्नै देख के ना, तो वो बोले, अक हमनै पाणी प्या दे। मैं बोली, अक मैं तो कोनी प्याऊं पाणी, सबके अपने अपने रूल हैं, अक ना जाणदी नी पिछाणदी नी, अणजाण आदमी, तो हम के कुण कड़े के हो? तो वो बोले, अक हम मुसाफिर हाँ। अक मैं बोली, अक मुसाफिर तो दो ए हैं दुनिया में, एक सूरज अर एक चांद। तो राजा बोल्या, न्यू कुकर? वह कुकर हैं? बोल्या मुसाफिर, अक महाराज वह न्यू है के बाकी तो भाई जो सफर करे हैं, अपनी मस्ती खातर करे हैं, अपना काम खातर करे हैं, जो भी भाई इंसान करे है, एक चांद अर सूरज भाई सफर जो करे हैं, वह एक भाई दुनिया की, सारा जगत की, सारा संसार की भलाई खातर सफर करे हैं। तो दोए होए चांद अर सूरज मुसाफिर तो सही मायने में तो। तो राजा के तो भाई कान खड़े के खड़े रह गए, अक ओहो, बहुत चातर लुगाई है या तो। भाई ज्ञान आया उसने भी उसकी बात में। फेर बोल्या, फेर के होया आगे? आगे के महाराज, फेर वो दूसरा बोल्या, बोल्या, अक हम तिसाए हाँ। तो मैं बोली, अक तिसाए तो दुनिया में दो ए हैं, एक धरती माता अर एक चातक। तो राजा बोल्या, अक न्यू कुकर, या बात भी मन्ने खोल के बता। अक महाराज, बाकी तो भाई सब पी ले हैं अपनी मर्जी तै, जब भी प्यास लागे है पानी, एक धरती माता अर एक चातक पक्षी होवे है एक, ओ है पानी जब ये पीवे हैं, जब भाई प्रकृति का पानी आवे है, जो यो राम बरसे है, मींह बरसे है, तो धरती माता की भी प्यास जब ये बुझे है, जब भाई राम बरसे है, और वो चातक पक्षी भी है, वो भी राम का पानी भाई जावेगा उसके। वो पक्षी चातक इसा होवे है, न्यू कहे हैं कि उसके सिर में मोहरा होवे है। जब बारिश आवे, जब वो बारिश का पानी उस मोहरा में जाया करे है, जब उसकी भाई प्यास बुझे है, बाकी वो कदे अपना आप तै पानी नहीं पींदा। तो या बात, वो चातक ज्यां तै था भाई, एक चातक अर एक धरती माता। तो भाई राजा ने मने मन में सोच्या, भाई या तो बहुत ज्ञानण लुगाई है। तो फिर बोल्या, आगे के होया फिर? आगे महाराज, फिर तीसरा बोल्या, बोल्या, हम बेबस सां। तो मैं बोली, अक बेबस तो दुनिया में दो ए हैं। अक वो कुकर? राजा बोल्या, या भी बात मन्ने खोल के बता। अक बेबस दुनिया में दो वह हैं महाराज, एक तो गऊ माता अर एक लड़की। अक न्यू कुकर? अक देखो, गऊ माता ने भी भाई जड़ां में बांध द्यांगे, न्यार फूस गेरांगे, पानी प्या द्यांगे तो भाई पी लेगी, बांध द्यांगे जी तो बंधी रहेगी, न्यार गेर द्यांगे तो खा लेगी। अर भाई न्यूए लड़की का हिसाब है, लड़की भाई स्याणी हो जे है, पहले अपने माँ बाप धोरे रहवे है, जब भी जो माँ बाप कहेंगे भाई वो काम करेगी। और फिर किसे भी गैल भाई माँ बाप शादी कर दे उसकी, तो सारा जीवन वा अपने माँ बापां के कहना में एक इसा शादी के बंधन में बंध जाएगी है कि वा अपनी मर्जी तै भाई उसका कुछ नहीं होंदा, माँ बापां की मर्जी तै उसकी शादी होवे है, माँ बापां की आगे फिर अगल्यां की चालण लाग जा है। तो दूसरी भाई लड़की बेबस सै अर एक गऊ माता। तो भाई राजा ने बहुत बढ़िया लागी उसकी बात, बहुत खुश होया राजा मने मन, अक मेरे नगर में भाई देखो किसी किसी लुगाई हैं। तो बोल्या, आगे फिर के होया? अक आगे महाराज चौथा बोल्या, अक हम मूर्ख सां। तो मैं बोली, अक मूर्ख तो दुनिया में दो ए सैं। बोल्या, इतनी ए बात कही थी बस मन्ने। तो इतना में बोल्या, यो मेरा घर आला आ गया, अर इसने भाई यो आच्छी भूंडी लाग गया कहण, उन ते भी गाल दी, मेरे ते भी दी। वा बोली, अक महाराज बस या बात है, इसने आप चाहे गलत ला लो, चाहे सही ला लो, ना तो भाई वह गलत थे अर ना मैं गलत थी। कोई भाई ओड़े हंसी मजाक नहीं हो रहे थे, ओड़े कुछ नहीं हो रहा था, ना वह मन्ने बुलाए थे, तो वह तिसाए थे, वह ज्यां तै आ गए थे। तो फिर राजा बोल्या, अक फिर मूर्ख कुकर हैं बोल्या दो दुनिया में? बोल्या, या और खोल के बता। अक महाराज रहण दे, या बात ना पूछो मेरे पे, या बात मैं नहीं बता सकदी। खामखां ए आड़े इसा काम हो जाएगा, कदे खामखां ए भाई आड़े सभा नाराज हो जा, के बेरा कुण नाराज हो जा आड़े भाई, या बात मैं बताऊंगी तो। तो राजा बोल्या, अक ना, कोई भी नाराज नहीं होवेगा, तू बेखटके बता बोल्या, जो भी बात है तू बेखटके बता। तो वा बोली, अक महाराज, मूर्ख दो हुए हैं दुनिया में, एक तो मेरा घरआला, बोल्या, देखो उसने नू बेरा नी म्हारी के बात हो रही है, उसने बिना सोचे समझे अर बिना ए नू देखे आपो ए नू तय कर लिया, बस नू हिसाब ला लिया कि या तो उनका गैल गिरकावै थी, उनका गैल मस्टंड्यां गैल मस्ती कर रही थी। तो एक तो यो मूर्ख होया अर दूसरे महाराज आप हो मूर्ख। आपने मेरी बात बिना सुने आपने तय कर दिया कि के सजा देनी चाहिए इसतै। सिर्फ मेरा घर आले की बात सुन के ना, आप दोनों पक्षां की बात सुनोगे, जब तो आपने बेरा लागेगा कि भाई, गलती किसकी है, कसूर किसका है। तो एक दूसरे मूर्ख आप हो महाराज। तो वा बोली अक माफ़ी चाहूँ महाराज, छोटी मुँह बड़ी बात, लेकिन जो सच्चाई है वा मन्नै बताई है। तो भाई राजा नै कुछ नहीं कह्या उसतै, बहुत खुश होया राजा। और उसतै भाई अपणे जमींदार तै बोल्या कि तू तो भाई घणे भागां आला है, तेरे इसी इसी घर में बोल्या लुगाई, अर तू इस पर शक करके बैठ गया कि तू इसनै भाई जाणदा कोनी, इतणे दिन हो गए तेरे धोरै रहवै है, अर तन्नै खामखां ए गलत इल्जाम लाया। या इतनी ज्ञानण लुगाई भाई, इसनै तो सारी बातां का बेरा है, हर एक बात का जवाब है इसकै धोरै। मैं तो बहुत खुश होया इसकी बात सुन के ना, अक म्हारे नगर में भी भाई, मेरे नगर में इसी इसी लुगाई है, इतनी ज्ञानण लुगाई है। तो बहुत उसका भाई, राजा नै बहुत उसकी बड़ाई करी अर इनाम दिया राजा नै भाई उस जमींदार की घरआली तै, अक ले जा, आज के बाद कदे भी इसनै शक की नजरां तै ना देखिए। इसी लुगाई अपणे पूरे नगर में नहीं है बोल्या, जिसी तेरी लुगाई है, इसी तो म्हारी राजा की राणी भी कोनी। तो जब भाई वह उनका फैसला होया अर जब वह घरां आए, तो बताइए भाई, आपनै या किसी लागी कहाणी और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो भाई यो मिल्या कि हमनै भाई बिना सोचे समझे किसे पे भी इल्जाम नहीं लाणा चाहिए। 100 बार सोचो, और अगर आपके धोरै भाई पक्ष हैं दोनों, तो दोनों की भाई बात सुन के कोई भी लड़ाई झगड़ा घर में है, बाहर है, कित्ते भी है, तो पहले बात नै पूरी सुनो और फेर उस पर भाई अमल करो, फेर उसके बारे में सोचो कुण सी सही है, कुण सी गलत है। तो 100 बै तोलो बात नै अर फेर बोलो। तो या हमनै सीखण नै मिलै है कि बेवजह भाई राजा नै भी उसतै भाई एक पक्ष की मान के नै अर दंड देण की सोच ली थी, तो या गलत है भाई। तो दोनों पक्षां की देखो भाई, कुण से में गलती है, कुण से में ना है, तो पूरा सोच समझ के पूरा बात नै भाई तोलो, फेर बोलो। तो या हमनै सीखण नै मिलै है इस कहाणी तै। तो बताइयो किसी लागी आपनै कमेंट में ज़रूर। तो फेर आगे और भाई कोए आच्छी सी कहाणी, चुटकुला या कोई भी भाई बात आपके धोरै लेके आवांगे चैनल पे। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।